जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ, आप मन तो इसे समझ गए हो टाइटल अउ थंबनेल देख के। जी हाँ संगवारी हो, त मैं हा अपन बर करवा चौथ बर कौन सा साड़ी ले हूँ, एला मैं आप मन के बीच में शेयर करना चाहत रहूँ। त मैं हा एक छोटे से वीडियो बना हूँ। जी हाँ संगवारी हो, हर साल मैं आप मन ला जरूर से दिखात हूँ जो भी मैं साड़ी लहंगा लेत हूँ तेला, काबर कि करवा चौथ बहुत ही स्पेशल होथे सुहागन महिला मन बर। त जी हाँ संगवारी हो, तीजा, करवा चौथ ये सब पति के उपवास होथे, त एमे बहुत ज़्यादा खुशी भी होथे। अउ जैसे कि एकर से पहले मैं एक वीडियो बना हूँ कि गर्भवती महिला मन ह अगर उपवास नहीं रह पाना है त का का करना है, कैसे का आप मन तैयार होके पूजा कर सकते हो, या फिर आप मन ला रखना है त कौन से कंडीशन में उपवास रखना है, नहीं तो फिर आप मन ला नहीं रखना है, एकर वीडियो मैं बना हूँ। अगर आप मन नहीं देखे हो त जाके एक बार चेक कर लो। त चलो फिर संगवारी हो, आज के हमर वीडियो ला शुरू करथन। आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि मैं कौन सा साड़ी ले हूँ, बहुत ही सस्ता अउ मोला अच्छा लगे संगवारी हो, त मैं ह ये साड़ी ला जो है ऑनलाइन ही ले हवं। अउ दिवाली पर भी मैं ह बहुत सारा साड़ी ले हूँ, जेकर वीडियो अलग से आही। त आज एक ही साड़ी के वीडियो मैं बनात हूँ, जेला मैं ह अपन बर करवा चौथ पर ले हूँ। ब्लाउज वगैरह कुछ नहीं बने संगवारी हो, कल करवा चौथ है फिर भी से, त मैं कहूँ कि आप मन ला दिखा देत हूँ अउ एक वीडियो जरूर से बना लेत हूँ करके। त चलो फिर देखथन। त संगवारी हो, वैसे तो हर बार मैं ह लाल, पीला, यही सब कलर लेत हूँ, काबर कि जो ये उपवास होथे, करवा चौथ होथे, ओमे ना लाल पीला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। अउ सुहागन महिला मन जब वो कलर ला पहिनथे ना, त अउ भी ज़्यादा सुंदर दिखथे। पर ये बार कुछ अलग से ले हूँ मैं ह, यानी कि अलग कलर ले हूँ। ये कलर लेके मोर मन करिस त वैसे पीला भी मैं ले हूँ, जेला मैं ह दिवाली के लिए जो है सिलाए बर दे हूँ संगवारी हो। त चलो मैं आप मन ला दिखात हूँ। वैसे अपन साड़ी ला देख के समझ जाहू, काबर कि ऑनलाइन के हरे। त ये देखो संगवारी हो, ये वाले साड़ी हरे जेला मैं ले हूँ। बहुत ज़्यादा सुंदर है साड़ी ह दिखे म, अउ पहिने के बाद भी बहुत खूबसूरत लगही, काबर कि संगवारी हो बहुत ही प्यारा से बॉर्डर है, एकदम चौड़ा वाले, अउ बहुत प्यारा एकर ब्लाउज जो है दे हवे। त ये कलर ला आप मन देख सकत हो कतेक सुंदर है तेला। ये साड़ी में बीच बीच में कुछ ये छोटे छोटे से टिकली टाइप के है, अउ पूरा बॉर्डर है संगवारी हो, हैवी बॉर्डर है। एला मैं पूरा खोल के बैक कैमरा से आप मन ला दिखाहूँ, है ना। त ये देख सकत हो साड़ी कुछ ऐसे है। सबसे ज़्यादा सुंदर एकर ब्लाउज लगिस मोला, त एकर ब्लाउज ला मैं आप मन ला दिखात हूँ। एकर ब्लाउज एकदम कसीदा वाले संगवारी हो, पूरा भरे वाले। ये देखव आप मन ह। त ये एकर ब्लाउज के वर्क दे संगवारी हो, ब्लाउज में मतलब वर्क दे हे, त एला आप मन ह फ्रंट में या फिर बैक में लगा सकते हो, सामने या पीछे, जेमे भी डलवाना है डलवा सकते हो, पर सामने ज़्यादा अच्छा लगही, मोला इसे लगत हे। अउ अस्तीन म पूरा जैसे बॉर्डर दे हे ना, वैसे सेम अउ वर्क दे हे, देख सकत हो आप मन ह। ये बने के बाद बहुत प्यारा लगही। ये देखो बिल्कुल ऐसे। एला मैं सिले नहीं हूँ संगवारी हो कुछ कारण से, अउ एला कब सिलहूँ, ये पहिन पाहूँ कि नहीं पहिन पाहूँ, एला मैं आगे आप मन ला बताहूँ, है ना। हो सके त कल मैं ह केवल साड़ी ला ही पहिन के पूजा कर सकत हूँ, या फिर अगर बनही त आज देखत हूँ, काबर कि मैं जब टेलर ला दे बर गे रहे हूँ त ओ किहिस कि ये ह नहीं बने करके। वैसे मैं सिल लेत हूँ संगवारी हो, पर अभी फिलहाल सिलाई नहीं करत हूँ, त टेलर बिल्कुल नहीं बन सके मोर से, ऐसे के किहिस हे। पर एला मैं ह बना डरहूँ खुद। मतलब मैं ह एला सिल डरहूँ संगवारी हो, ओला लगिस कि कपड़ा कम है करके, काबर कि ओमन अपन हिसाब से काटथे अउ मैं कम कपड़ा म भी बना डरथौं। त चलो फिर देखथन, हाँ, बैक कैमरा से। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला हमर आज के ये वीडियो ह, कमेंट करके जरूर से बताहू। आप मन के कमेंट आथे कि दीदी रोज के वीडियो डाले कर करके, मैं कोशिश करूँ संगवारी हो आप मन के बीच में रोज के वीडियो परोस सकूँ। बहुत जल्दी रोज के वीडियो जरूर से आही आप मन बर, बहुत अच्छा अच्छा व्लॉग आही। जेन मन हा सब्सक्राइब नहीं करे हो चैनल ला, जरूर से कर लो। तो आज के साड़ी कैसे लगिस, अगर आप मन ला दिवाली वाले साड़ी मन ला देखना है तो आप मन कमेंट करो, मैं आप मन ला दिखाए के जल्दी से कोशिश करूँ। तो चलो फिर संगवारी हो, ये वीडियो यहीं तक के रहिस हे, और लाइक शेयर जरूर कर दो। तो अब मोला देव आप मन विदा, नमस्कार, धन्यवाद।